मैंने ये कब कहा कि वो मुझको तन्हा नहीं छोड़ता। छोड़ता है मगर एक दिन से ज़्यादा नहीं छोड़ता। कौन सहराओं की प्यास है इन मकानों की बुनियाद में। बारिशों से अगर बच भी जाएं तो दरिया नहीं छोड़ता। दूर उम्मीद की खिड़कियों से कोई झांकता है यहाँ, और मेरे गली छोड़ने तक दरीचा नहीं छोड़ता। मैं जिसे छोड़कर तुमसे छुपकर मिला हूँ, अगर आज वो देख लेता तो शायद वह दोनों को जिंदा नहीं छोड़ता। कौनों मकाम में दो ही तरह के तो शोबदाबाज हैं, एक पर्दा गिराता है और एक पर्दा नहीं छोड़ता। सच कहूँ मेरी गुर्बत तो खुद उसकी सांसों की वरदान है। मैं जिसे छोड़ देता हूँ उसको कबीला नहीं छोड़ता। तयशुदा वक्त पे वो पहुंच जाता है प्यार करने वसूल। जिस तरह अपना कर्जा कभी कोई बनिया नहीं छोड़ता। पहले मुझ पे बहुत भोंकता है कि मैं अजनबी हूँ कोई, और अगर घर से जाने का बोलूँ तो कुर्ता नहीं छोड़ता। लोग कहते हैं तहजीब हाफी उसे छोड़कर ठीक है। हिजर इतना आसान होता तो तोसा नहीं छोड़ता। किसे खबर है कि उम्र बस इस पे गौर करने में कट रही है कि ये उदासी हमारे जिस्मों से किस खुशी में लिपट रही है। अजीब दुख है हम उसके होकर भी उसको छूने से डरते हैं। अजीब दुख है हमारे हिस्से की आग औरों में बट रही है। मैं उसको हर रोज बस यही एक झूठ सुनने को फोन करता हूँ। सुनो यहाँ कोई मसाला है, तुम्हारी आवाज कट रही है। मुझ ऐसे पेड़ों के सूखने और सब्ज होने से किसी को ये बेल शायद किसी मुसीबत में है जो मुझसे लिपट रही है। ये वक्त आने पे अपनी औलाद अपने अजदाद बेच देगी, जो फौज दुश्मन को अपना सालार गिरवी रख के पलट रही है। सो इस ताल्लुक में जो गलतफहमियां थी अब दूर हो रही हैं। रुकी हुई गाड़ियों के चलने का वक्त है, धुंध छट रही है। तेरे होठों से बहती हुई ये हंसी दो जहानों पे नाफिज न होने का बायस तेरे हाथ है, जिनको तूने हमेशा लबों पर रखा मुस्कुराते हुए। तू नहीं जानती नींद की गोलियां क्यों बनाई गईं, लोग क्यों रात को उठकर रोते हैं सोते नहीं। तूने अब तक कोई शब अगर जागते भी गुजारी तो वो बार भी नाइट थी। तुझको कैसे बताऊं कि तेरी सदा के ताक़ुब में मैं कैसे दरियाओं, सहराओं और जंगलों से गुजरता हुआ एक ऐसी जगह जाकर गिरा था, जहाँ पेड़ का सूखना आम सी बात थी, जहाँ इन चिरागों को जलने की उजरत नहीं मिल रही थी, जहाँ लड़कियों के बदन सिर्फ खुशबू बनाने के काम आते थे, जहाँ एक मासूम बच्चा परिंदे पकड़ने के सारे हुनर जानता था। मुझको मालूम था तेरा ऐसी जहां ऐसी दुनिया से कोई ताल्लुक नहीं। तू नहीं जानती कितनी आंखें तुझे देखते देखते बुझ गईं, कितने कुर्ते तेरे हाथ से इस्त्री होके जलने की ख्वाहिश में खूंटी से लटकते रहे, कितने लब तेरे माथे को तरसे, कितनी शोहराएं इस शौक में फट गईं कि तू उनके सीने पे पाँव धरे। मैं तुझे ढूंढते ढूंढते थक गया हूँ, अब मुझे तेरी मौजूदगी चाहिए। अपने साटन में सहमे हुए सुर्ख पैरों को अब मेरे हाथों पे रख, मैंने चखना है उनका नमक। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं अजनबी शहर की ख्वाब होती हुई शाहराहों पे, और शाहराहों पे फैली हुई धूप में। एक दिन हम कहीं साथ होंगे, वक्त की आंधियों से अटी सातों पर से मिट्टी हटाते हुए, एक ही जैसे आंसू बहाते हुए। हम मिलेंगे घने जंगलों की हरी घास पर, और किसी शाखे नाजुक पर पड़ते हुए बोझ की दास्तानों में खो जाएंगे। हम सनोबर के पेड़ों की नुकीली पत्तियों से सदियों से सोए हुए देवताओं की आंखें चुभो जाएंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं बर्फ के बाजुओं में घिरे पर्वतों पर, बाज कब्रों में लेटे हुए कोह पैमाओं की याद में नज्म कहते हुए, जो पहाड़ों की औलाद थे और उन्हें वक्त आने पर माँ बाप ने अपने आगोश में ले लिया। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं शाह सुलेमान के उर्स में, हौज की सीढ़ियों पर वजू करने वालों के शफाफ चेहरों के आगे, संगमरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए, आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं नारमंदी के साहिल पे आते हुए, अपने गुम गश्त रस्तों की खाके सफ़र से अटी वर्दियों के निशान देखकर, मराकिस से पलटे हुए एक जर्नेल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए।
ایک جہاں جنگ کی چوٹ کھاتے ہوئے ہم ملیں گے۔ ہم ملیں گے کہیں روس کی داستانوں کی جھوٹی کہانیوں پہ آنکھوں میں حیرت سجائے ہوئے۔ شام، لبنان، بیروت کی نرگسی چشموروں کی آمد کے نوحوں پہ ہنستے ہوئے، خونی قضیوں سے مفلوح جلبانیہ کے پہاڑی علاقوں میں مہمان بن کر ملیں گے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے ایک مردہ زمانے کی خوش رنگ تہذیب کے جذب ہونے کے امکان میں، ایک پرانی عمارت کے پہلو میں اجڑے ہوئے لان میں، اور اپنے اسیروں کی راہ دیکھتے 5 صدیوں سے ویران زندان میں۔ ہم ملیں گے، ہم ملیں گے تمناؤں کی چھتریوں کے تلے، خواہشوں کی ہواؤں کے بے باک بوسوں سے چھلنی بدن سونپنے کے لیے راستوں کو۔ ہم ملیں گے، ہم ملیں گے زمیں سے نمودار ہوتے ہوئے 8ویں بر اعظم میں، پائمالی کے جام ہاتھ میں لیں گے، اور ایک ہی گھوٹ میں ہم یہ سیال اندر اتاریں گے اور ہوش آنے تلک گیت گائیں گے، بچپن کے قصے سناتا ہوا گیت جو آج بھی ہم کو اجبر ہے۔ بیڑی بے بیڑی تو ٹھل دی تے پئیے، پتے پار کیا ہے، پتے پار کیا ہے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے باغ میں، گاؤں میں، دھوپ میں، چھاؤں میں، ریت میں، دشت میں، شہر میں، مسجدوں میں، کلیسوں میں، مندر میں، محراب میں، چرچ میں، موسلادھار بارش میں، بازار میں، خواب میں، آگ میں، گہرے پانی میں، گلیوں میں، جنگل میں، اور آسمانوں میں، کونوں مکان سے پرے غیر آباد سیارے آرزو میں، صدیوں سے خالی پڑی بینچ پر جہاں موت بھی ہم سے دست و گریباں ہوگی تو بس 1 2 دن کی مہمان ہوگی۔ تیرے پورے بدن پر ایک مقدس آگ کا پہرا ہے جو تیری طرف بڑھتے ہوئے ہاتھوں کے ناخن روک لیتا ہے۔ تیرے ہونٹوں سے نکلے سانس کی خوشبو در و دیوار سے رستہ بنا کر سارے بر اعظموں میں پھیل سکتی ہے۔ تیری باہیں ابد کھو جانے والی شہرائیں ہیں، تیری دائیں ہتھیلی کی لکیریں دوسری دنیاؤں کے نقشے ہیں جو ان منشیوں کے بس سے باہر ہیں۔ تیری آنکھیں نہیں، یہ دیوتاؤں کی پناہ گاہیں ہیں جن میں وقت جیسے زہر کا تریاک ہے۔ تیری زلفوں کے وسعت اس جہان کی انتہاؤں سے پرے تک ہے۔ تیری گردن کسی جنت کے پاکیزہ درختوں کے تنے کو دیکھ کر تراشی گئی ہے۔ ہمارے جسم پر سے تیری پرچھائی گزر جائے تو ممکن ہے کہ ہم اس وقت موت جیسے خوف سے آزاد ہو جائیں۔ ہمارے پاس ایسا کیا ہے جو تجھ کو بتا کر ہم تجھے قائل کریں؟ بس اتنا ہے کہ اپنے لفظ برسا کر تیری چھتری پر بارشیں پھینک دیں گے، یا تیرے چہرے پہ اپنی نظم کے ایک سطر سے چھاؤں کریں گے، دھوپ دیں گے، مگر کیا فائدہ اس کا کہ موسم خود تیرے جوتوں کے تسموں سے بندھے ہیں۔ تیرے ہمراہ چلنے کی کوئی خواہش اگر دل میں کبھی تھی بھی تو ہم نے ترک کر دی ہے۔ ہم اس لائق نہیں، ہمیں معلوم ہے کہ اگلے وقتوں میں یہ لوگ تیرے پیروں کے سانچوں سے نئی سماعتوں کے اندازے لگائیں گے۔ میں نے یہ کب کہا کہ وہ مجھ کو تنہا نہیں چھوڑتا؟ چھوڑتا ہے مگر ایک دن سے زیادہ نہیں چھوڑتا۔ کون صحراؤں کی پیاس ہے ان مکانوں کی بنیاد میں؟ بارشوں سے اگر بچ بھی جائیں تو دریا نہیں چھوڑتا۔ دور امید کی کھڑکیوں سے کوئی جھانکتا ہے یہاں، اور میرے گلی چھوڑنے تک دریچہ نہیں چھوڑتا۔ میں جسے چھوڑ کر تم سے چھپ کر ملا ہوں، اگر آج وہ دیکھ لیتا تو شاید وہ دونوں کو زندہ نہیں چھوڑتا۔ کونوں مقام میں 2 ہی طرح کے تو شعبدہ باز ہیں، ایک پردہ گراتا ہے اور ایک پردہ نہیں چھوڑتا۔ سچ کہوں میری قربت تو خود اس کی سانسوں کی وردان ہے، میں جسے چھوڑ دیتا ہوں اس کو قبیلہ نہیں چھوڑتا۔ طے شدہ وقت پہ وہ پہنچ جاتا ہے پیار کرنے وصول، جس طرح اپنا قرضہ کبھی کوئی بنیا نہیں چھوڑتا۔ پہلے مجھ پہ بہت بھوکتا ہے کہ میں اجنبی ہوں کوئی، اور اگر گھر سے جانے کا بولوں تو کرتا نہیں چھوڑتا۔ لوگ کہتے ہیں تہذیب حافظ اسے چھوڑ کر ٹھیک ہے، ہجر اتنا آسان ہوتا تو تونسا نہیں چھوڑتا۔ کسے خبر ہے کہ عمر بس اس پہ غور کرنے میں کٹ رہی ہے کہ یہ اداسی ہمارے جسموں سے کس خوشی میں لپٹ رہی ہے۔ عجیب دکھ ہے ہم اس کے ہو کر بھی اس کو چھونے سے ڈرتے ہیں۔ عجیب دکھ ہے ہمارے حصے کی آگ اوروں میں بٹ رہی ہے۔ میں اس کو ہر روز بس یہی ایک جھوٹ سننے کو فون کرتا ہوں، سنو یہاں کوئی مسئلہ ہے، تمہاری آواز کٹ رہی ہے۔
مجھ ایسے پیڑوں کے سوکھنے اور سبز ہونے سے کسی کو یہ بیل شاید کسی مصیبت میں ہے جو مجھ سے لپٹ رہی ہے۔ یہ وقت آنے پہ اپنی اولاد اپنے اجداد بیچ دے گی جو فوج دشمن کو اپنا سالار گروی رکھ کے پلٹ رہی ہے۔ سو اس تعلق میں جو غلط فہمیاں تھی اب دور ہو رہی ہیں۔ رکی ہوئی گاڑیوں کے چلنے کا وقت ہے، دھند چھٹ رہی ہے۔ تیرے ہونٹوں سے بہتی ہوئی یہ ہنسی دو جہانوں پہ نافذ نہ ہونے کا باعث تیرے ہاتھ ہے، جن کو تو نے ہمیشہ لبوں پر رکھا مسکراتے ہوئے۔ تو نہیں جانتی نیند کی گولیاں کیوں بنائی گئیں، لوگ کیوں رات کو اٹھ کر روتے ہیں سوتے نہیں۔ تو نے اب تک کوئی شب اگر جاگتے بھی گزاری تو وہ باربی نائٹ تھی۔ تجھ کو کیسے بتاؤں کہ تیری صدا کے تعاقب میں کیسے دریاؤں، صحراؤں اور جنگلوں سے گزرتا ہوا ایک ایسی جگہ جا کر گرا تھا جہاں پیڑ کا سوکھنا عام سی بات تھی، جہاں ان چراغوں کو جلنے کی اجرت نہیں مل رہی تھی، جہاں لڑکیوں کے بدن صرف خوشبو بنانے کے کام آتے تھے، جہاں ایک معصوم بچہ پرندے پکڑنے کے سارے ہنر جانتا تھا۔ مجھ کو معلوم تھا تیرا ایسی جہاں ایسی دنیا سے کوئی تعلق نہیں۔ تو نہیں جانتی کتنی آنکھیں تجھے دیکھتے دیکھتے بجھ گئیں، کتنے کرتے تیرے ہاتھ سے استری ہو کے جلنے کی خواہش میں کھوٹی سے لٹکتے رہے، کتنے لب تیرے ماتھے کو ترسے، کتنی شعرائیں اس شوق میں پھٹ گئیں کہ تو ان کے سینے پہ پاؤں دھرے۔ میں تجھے ڈھونڈتے ڈھونڈتے تھک گیا ہوں، اب مجھے تیری موجودگی چاہیے۔ اپنے ساٹن میں سہمے ہوئے سرخ پیروں کو اب میرے ہاتھوں پہ رکھ، میں نے چکھنا ہے ان کا نمک۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں اجنبی شہر کی خواب ہوتی ہوئی شاہراہوں پہ اور شاہراہوں پہ پھیلی ہوئی دھوپ میں۔ ایک دن ہم کہیں ساتھ ہوں گے، وقت کی آندھیوں سے اٹی ساعتوں پر سے مٹی ہٹاتے ہوئے، ایک ہی جیسے آنسو بہاتے ہوئے۔ ہم ملیں گے گھنے جنگلوں کی ہری گھاس پر اور کسی شاخے نازک پر پڑتے ہوئے بوجھ کی داستانوں میں کھو جائیں گے۔ ہم صنوبر کے پیڑوں کی نوکیلی پتیوں سے صدیوں سے سوئے ہوئے دیوتاؤں کی آنکھیں چبھ ہو جائیں گے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں برف کے بازوؤں میں گھرے پروتوں پر باج قبروں میں لیٹے ہوئے کوہ پیماؤں کی یاد میں نظم کہتے ہوئے، جو پہاڑوں کی اولاد تھے اور انہیں وقت آنے پر ماں باپ نے اپنے آغوش میں لے لیا۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں شاہ سلیمان کے عرس میں، حوض کی سیڑھیوں پر وضو کرنے والوں کے شفاف چہروں کے آگے، سنگ مرمر سے آراستہ فرش پر پیر رکھتے ہوئے، آہ بھرتے ہوئے اور درختوں کو منت کے دھاگوں سے آزاد کرتے ہوئے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں نارمندی کے ساحل پہ آتے ہوئے، اپنے گم گشت رستوں کی خاک سفر سے اٹی وردیوں کے نشاں دیکھ کر مراکز سے پلٹے ہوئے ایک جرنیل کی آخری بات پر مسکراتے ہوئے، ایک جہاں جنگ کی چوٹ کھاتے ہوئے۔ ہم ملیں گے، ہم ملیں گے کہیں روس کی داستانوں کی جھوٹی کہانیوں پہ آنکھوں میں حیرت سجائے ہوئے، شام، لبنان، بیروت کی نرگسی چشموروں کی آمد کے نوحوں پہ ہنستے ہوئے، خونی قضیوں سے مفلوح جلبانیہ کے پہاڑی علاقوں میں مہمان بن کر ملیں گے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے ایک مردہ زمانے کی خوش رنگ تہذیب کے جذب ہونے کی امکان میں، ایک پرانی عمارت کے پہلو میں اجڑے ہوئے لان میں، اور اپنے اسیروں کی راہ دیکھتے 5 صدیوں سے ویران زندان میں۔ ہم ملیں گے، ہم ملیں گے تمناؤں کی چھتریوں کے تلے، خواہشوں کی ہواؤں کے بے باک بوسوں سے چھلنی بدن سونپنے کے لیے راستوں کو۔ ہم ملیں گے، ہم ملیں گے زمیں سے نمودار ہوتے ہوئے 8ویں بر اعظم میں، پائمالی کے جام ہاتھ میں لیں گے اور ایک ہی گھوٹ میں ہم یہ سیال اندر اتاریں گے اور ہوش آنے تلک گیت گائیں گے، بچپن کے قصے سناتا ہوا گیت جو آج بھی ہم کو اجبر ہے۔ بیڑی بے بیڑی تو ٹھل دی تے پئیے، پتے پار کیا ہے، پتے پار کیا ہے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے باغ میں، گاؤں میں، دھوپ میں، چھاؤں میں، ریت میں، دشت میں، شہر میں، مسجدوں میں، کلیسوں میں، مندر میں، محراب میں، چرچ میں، موسلادھار بارش میں، بازار میں، خواب میں، آگ میں، گہرے پانی میں، گلیوں میں، جنگل میں اور آسمانوں میں، کونوں مکان سے پرے غیر آباد سیارے آرزو میں،
صدیوں سے خالی پڑی بینچ پر جہاں موت بھی ہم سے دستوں گریباں ہوگی تو بس ایک دو دن کی مہمان ہوگی۔ تیرے پورے بدن پر ایک مقدس آگ کا پہرا ہے جو تیری طرف بڑھتے ہوئے ہاتھوں کے ناخن روک لیتا ہے۔ تیرے ہونٹوں سے نکلے سانس کی خوشبو در و دیوار سے رستہ بنا کر سارے بر اعظموں میں پھیل سکتی ہے۔ تیری باہیں ابد کو جانے والی شہرائیں ہیں، تیری دائیں ہتھیلی کی لکیریں دوسری دنیاؤں کے نقشے ہیں جو ان منشیوں کے بس سے باہر ہیں۔ تیری آنکھیں نہیں یہ دیوتاؤں کی پناہ گاہیں ہیں جن میں وقت جیسے زہر کا تریاک ہے۔ تیری زلفوں کے وسعت اس جہان کی انتہاؤں سے پرے تک ہے۔ تیری گردن کسی جنت کے پاکیزہ درختوں کے تنے کو دیکھ کر تراشئی گئی ہے۔ ہمارے جسم پر سے تیری پرچھائی گزر جائے تو ممکن ہے کہ ہم اس وقت موت جیسے خوف سے آزاد ہو جائیں۔ ہمارے پاس ایسا کیا ہے جو تجھ کو بتا کر ہم تجھے قائل کریں؟ بس اتنا ہے کہ اپنے لفظ برسا کر تیری چھتری پر بارشیں پھینک دیں گے، یا تیرے چہرے پہ اپنی نظم کے ایک سطر سے چھاؤں کریں گے، دھوپ دیں گے، مگر کیا فائدہ اس کا کہ موسم خود تیرے جوتوں کے تسموں سے بندھے ہیں۔ تیرے ہمراہ چلنے کی کوئی خواہش اگر دل میں کبھی تھی بھی تو ہم نے ترک کر دی ہے۔ ہم اس لائق نہیں، ہمیں معلوم ہے کہ اگلے وقتوں میں یہ لوگ تیرے پیروں کے سانچوں سے نئی سماعتوں کے اندازے لگائیں گے۔ میں نے یہ کب کہا کہ وہ مجھ کو تنہا نہیں چھوڑتا؟ چھوڑتا ہے مگر ایک دن سے زیادہ نہیں چھوڑتا۔ کون صحراؤں کی پیاس ہے ان مکانوں کی بنیاد میں؟ بارشوں سے اگر بچ بھی جائیں تو دریا نہیں چھوڑتا۔ دور امید کی کھڑکیوں سے کوئی جھانکتا ہے یہاں، اور میرے گلی چھوڑنے تک دریچہ نہیں چھوڑتا۔ میں جسے چھوڑ کر تم سے چھپ کر ملا ہوں، اگر آج وہ دیکھ لیتا تو شاید وہ دونوں کو زندہ نہیں چھوڑتا۔ کونوں مقام میں دو ہی طرح کے تو شعبدہ باز ہیں، ایک پردہ گراتا ہے اور ایک پردہ نہیں چھوڑتا۔ سچ کہوں میری قربت تو خود اس کی سانسوں کی وردان ہے، میں جسے چھوڑ دیتا ہوں اس کو قبیلہ نہیں چھوڑتا۔ طے شدہ وقت پہ وہ پہنچ جاتا ہے پیار کرنے وصول، جس طرح اپنا قرضہ کبھی کوئی بنیا نہیں چھوڑتا۔ پہلے مجھ پہ بہت بھوکتا ہے کہ میں اجنبی ہوں کوئی، اور اگر گھر سے جانے کا بولوں تو کرتا نہیں چھوڑتا۔ لوگ کہتے ہیں تہذیب حافظ اسے چھوڑ کر ٹھیک ہے، ہجر اتنا آسان ہوتا تو تونسا نہیں چھوڑتا۔ کسے خبر ہے کہ عمر بس اس پہ غور کرنے میں کٹ رہی ہے کہ یہ اداسی ہمارے جسموں سے کس خوشی میں لپٹ رہی ہے۔ عجیب دکھ ہے ہم اس کے ہو کر بھی اس کو چھونے سے ڈرتے ہیں۔ عجیب دکھ ہے ہمارے حصے کی آگ اوروں میں بٹ رہی ہے۔ میں اس کو ہر روز بس یہی ایک جھوٹ سننے کو فون کرتا ہوں: سنو یہاں کوئی مسئلہ ہے، تمہاری آواز کٹ رہی ہے۔ مجھ ایسے پیڑوں کے سوکھنے اور سبز ہونے سے کسی کو یہ بیل شاید کسی مصیبت میں ہے جو مجھ سے لپٹ رہی ہے۔ یہ وقت آنے پہ اپنی اولاد اپنے اجداد بیچ دے گی جو فوج دشمن کو اپنا سالار گروی رکھ کے پلٹ رہی ہے۔ سو اس تعلق میں جو غلط فہمیاں تھی اب دور ہو رہی ہیں۔ رکی ہوئی گاڑیوں کے چلنے کا وقت ہے، دھند چھٹ رہی ہے۔ تیرے ہونٹوں سے بہتی ہوئی یہ ہنسی دو جہانوں پہ نافذ نہ ہونے کا باعث تیرے ہاتھ ہے جن کو تو نے ہمیشہ لبوں پر رکھا مسکراتے ہوئے۔ تو نہیں جانتی نیند کی گولیاں کیوں بنائی گئیں، لوگ کیوں رات کو اٹھ کر روتے ہیں سوتے نہیں۔ تو نے اب تک کوئی شب اگر جاگتے بھی گزاری تو وہ بار بھی نائٹ تھی۔ تجھ کو کیسے بتاؤں کہ تیری صدا کے تعاقب میں کیسے دریاؤں، صحراؤں اور جنگلوں سے گزرتا ہوا ایک ایسی جگہ جا کر گرا تھا جہاں پیڑ کا سوکھنا عام سی بات تھی، جہاں ان چراغوں کو جلنے کی اجرت نہیں مل رہی تھی، جہاں لڑکیوں کے بدن صرف خوشبو بنانے کے کام آتے تھے، جہاں ایک معصوم بچہ پرندے پکڑنے کے سارے ہنر جانتا تھا۔ مجھ کو معلوم تھا تیرا ایسی جہاں ایسی دنیا سے کوئی تعلق نہیں،
तू नहीं जानती कितनी आँखें तुझे देखते-देखते बुझ गईं, कितने कुर्ते तेरे हाथ से इस्त्री होके जलने की ख्वाहिश में खूंटी से लटकते रहे, कितने लब तेरे माथे को तरसे, कितनी शोराएँ इस शौक़ में फट गईं कि तू उनके सीने पे पाँव धरे। मैं तुझे ढूँढते-ढूँढते थक गया हूँ, अब मुझे तेरी मौजूदगी चाहिए। अपने साटन में सहमे हुए सुर्ख पैरों को अब मेरे हाथों पे रख, मैंने चखना है उनका नमक। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं अजनबी शहर की ख्वाब होती हुई शाहराहों पे और शाहराहों पे फैली हुई धूप में। एक दिन हम कहीं साथ होंगे, वक्त की आंधियों से अटी सातों पर से मिट्टी हटाते हुए, एक ही जैसे आंसू बहाते हुए। हम मिलेंगे घने जंगलों की हरी घास पर और किसी शाखे नाजुक पर पड़ते हुए बोझ की दास्तानों में खो जाएंगे। हम सनोबर के पेड़ों की नुकीली पत्तियों से सदियों से सोए हुए देवताओं की आंखें चुभ हो जाएंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं बर्फ के बाजुओं में घिरे पर्वतों पर बाज कब्रों में लेटे हुए कोह पैमाओं की याद में नज्म कहते हुए, जो पहाड़ों की औलाद थे और उन्हें वक्त आने पर माँ बाप ने अपने आगोश में ले लिया। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं शाह सुलेमान के उर्स में, हौज की सीढ़ियों पर वजू करने वालों के शफाफ चेहरों के आगे, संगमरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए, आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं नारमंदी के साहिल पे आते हुए, अपने गुम गश्त रस्तों की खाके सफ़र से अटी वर्दियों के निशान देखकर, मराकिस से पलटे हुए एक जर्नैल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए, एक जहां जंग की चोट खाते हुए। हम मिलेंगे, हम मिलेंगे कहीं रूस की दास्तानों की झूठी कहानियों पे आंखों में हैरत सजाए हुए। शाम, लिबनान, बैरूत की नरगिसी चश्मूरों की आमद के नोहों पे हंसते हुए, खूनी कज़ियों से मफलूह जलबानिया के पहाड़ी इलाकों में मेहमान बनकर मिलेंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे एक मुर्दा ज़माने की खुश रंग तहज़ीब के जज़्ब होने की इम्कान में, एक पुरानी इमारत के पहलू में उजड़े हुए लान में और अपने असीरों की राह देखते 5 सदियों से वीरान ज़िंदान में। हम मिलेंगे, हम मिलेंगे तमन्नाओं की छतरियों के तले, ख्वाहिशों की हवाओं के बेबाक बोसों से छलनी बदन सौंपने के लिए रास्तों को। हम मिलेंगे, हम मिलेंगे ज़मीं से नमूदार होते हुए 8वें बर्रे आज़म में। पायमाली के जाम हाथ में लेंगे और एक ही घूंट में हम ये सयाल अंदर उतारेंगे और होश आने तलक गीत गाएंगे, बचपन के किस्से सुनाता हुआ गीत जो आज भी हमको अजबर है। बेड़ी बे बेड़ी तू ठिल दी ते पहिए, पते पार क्या है, पते पार क्या है। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे बाग में, गांव में, धूप में, छाँव में, रेत में, दश्त में, शहर में, मस्जिदों में, कलीसों में, मंदिर में, मेहराब में, चर्च में, मूसलाधार बारिश में, बाजार में, ख्वाब में, आग में, गहरे पानी में, गलियों में, जंगल में और आसमानों में, कोनों मकान से परे, गैर आबाद सैयारे आरज़ू में, सदियों से खाली पड़ी बेंच पर जहां मौत भी हमसे दस्तों गिरहबां होगी, तो बस 1-2 दिन की मेहमान होगी। तेरे पूरे बदन पर एक मुकद्दस आग का पहरा है, जो तेरी तरफ बढ़ते हुए हाथों के नाखून रोक लेता है। तेरे होठों से निकले सांस की खुशबू दरो दीवार से रास्ता बनाकर सारे बर्रे आज़मों में फैल सकती है। तेरी बाहें अबद खो जाने वाली शोहराएं हैं, तेरी दाईं हथेली की लकीरें दूसरी दुनियाओं के नक्शे हैं जो उन मुंशियों के बस से बाहर हैं। तेरी आंखें नहीं, ये देवताओं की पनाहगाहें हैं जिनमें वक्त जैसे जहर का तर्याक है। तेरी जुल्फों के वुसात इस जहान की इंतहाओं से परे तक है। तेरी गर्दन किसी जन्नत के पाकीज़ा दरख्तों के तने को देखकर तराशाई गई है। हमारे जिस्म पर से तेरी परछाई गुजर जाए तो मुमकिन है कि हम उस वक्त मौत जैसे खौफ से आज़ाद हो जाएं। हमारे पास ऐसा क्या है जो तुझको बताकर हम तुझे कायल करें? बस इतना है कि अपने लफ्ज़ बरसा कर तेरी छतरी पर बारिशें फेंक देंगे या तेरे चेहरे पे अपनी नज़्म के एक सतर से छाँव करेंगे, धूप देंगे, मगर क्या फ़ायदा?
اس کا کہ موسم خود تیرے جوتوں کے تسموں سے بندھے ہیں۔ تیرے ہمراہ چلنے کی کوئی خواہش اگر دل میں کبھی تھی بھی تو ہم نے ترک کر دی ہے۔ ہم اس لائق نہیں، ہمیں معلوم ہے کہ اگلے وقتوں میں یہ لوگ تیرے پیروں کے سانچوں سے نئی سماعتوں کے اندازے لگائیں گے۔ میں نے یہ کب کہا کہ وہ مجھ کو تنہا نہیں چھوڑتا؟ چھوڑتا ہے مگر ایک دن سے زیادہ نہیں چھوڑتا۔ کون صحراؤں کی پیاس ہے ان مکانوں کی بنیاد میں؟ بارشوں سے اگر بچ بھی جائیں تو دریا نہیں چھوڑتا۔ دور امید کی کھڑکیوں سے کوئی جھانکتا ہے یہاں، اور میرے گلی چھوڑنے تک دریچہ نہیں چھوڑتا۔ میں جسے چھوڑ کر تم سے چھپ کر ملا ہوں، اگر آج وہ دیکھ لیتا تو شاید وہ دونوں کو زندہ نہیں چھوڑتا۔ کونوں مقام میں دو ہی طرح کے تو شعبدہ باز ہیں، ایک پردہ گراتا ہے اور ایک پردہ نہیں چھوڑتا۔ سچ کہوں میری قربت تو خود اس کی سانسوں کی وردان ہے، میں جسے چھوڑ دیتا ہوں اس کو قبیلہ نہیں چھوڑتا۔ طے شدہ وقت پہ وہ پہنچ جاتا ہے پیار کرنے وصول، جس طرح اپنا قرضہ کبھی کوئی بنیا نہیں چھوڑتا۔ پہلے مجھ پہ بہت بھوکتا ہے کہ میں اجنبی ہوں کوئی، اور اگر گھر سے جانے کا بولوں تو کرتا نہیں چھوڑتا۔ لوگ کہتے ہیں تہذیب حافظ اسے چھوڑ کر ٹھیک ہے، ہجر اتنا آسان ہوتا تو تونسا نہیں چھوڑتا۔ کسے خبر ہے کہ عمر بس اس پہ غور کرنے میں کٹ رہی ہے کہ یہ اداسی ہمارے جسموں سے کس خوشی میں لپٹ رہی ہے۔ عجیب دکھ ہے ہم اس کے ہو کر بھی اس کو چھونے سے ڈرتے ہیں۔ عجیب دکھ ہے ہمارے حصے کی آگ اوروں میں بٹ رہی ہے۔ میں اس کو ہر روز بس یہی ایک جھوٹ سننے کو فون کرتا ہوں، سنو یہاں کوئی مسئلہ ہے تمہاری آواز کٹ رہی ہے۔ مجھ ایسے پیڑوں کے سوکھنے اور سبز ہونے سے کسی کو یہ بیل شاید کسی مصیبت میں ہے جو مجھ سے لپٹ رہی ہے۔ یہ وقت آنے پہ اپنی اولاد اپنے اجداد بیچ دے گی، جو فوج دشمن کو اپنا سالار گروی رکھ کے پلٹ رہی ہے۔ سو اس تعلق میں جو غلط فہمیاں تھی اب دور ہو رہی ہیں۔ رکی ہوئی گاڑیوں کے چلنے کا وقت ہے، دھند چھٹ رہی ہے۔ تیرے ہونٹوں سے بہتی ہوئی یہ ہنسی دو جہانوں پہ نافذ نہ ہونے کا باعث تیرے ہاتھ ہے، جن کو تو نے ہمیشہ لبوں پر رکھا مسکراتے ہوئے۔ تو نہیں جانتی نیند کی گولیاں کیوں بنائی گئیں، لوگ کیوں رات کو اٹھ کر روتے ہیں سوتے نہیں۔ تو نے اب تک کوئی شب اگر جاگتے بھی گزاری تو وہ باربی نائٹ تھی۔ تجھ کو کیسے بتاؤں کہ تیری صدا کے تعاقب میں کیسے دریاؤں، صحراؤں اور جنگلوں سے گزرتا ہوا ایک ایسی جگہ جا کر گرا تھا جہاں پیڑ کا سوکھنا عام سی بات تھی، جہاں ان چراغوں کو جلنے کی اجرت نہیں مل رہی تھی، جہاں لڑکیوں کے بدن صرف خوشبو بنانے کے کام آتے تھے، جہاں ایک معصوم بچہ پرندے پکڑنے کے سارے ہنر جانتا تھا۔ مجھ کو معلوم تھا تیرا ایسی جہاں ایسی دنیا سے کوئی تعلق نہیں۔ تو نہیں جانتی کتنی آنکھیں تجھے دیکھتے دیکھتے بجھ گئیں، کتنے کرتے تیرے ہاتھ سے استری ہو کے جلنے کی خواہش میں کھوٹی سے لٹکتے رہے، کتنے لب تیرے ماتھے کو ترسے، کتنی شعرائیں اس شوق میں پھٹ گئیں کہ تو ان کے سینے پہ پاؤں دھرے۔ میں تجھے ڈھونڈتے ڈھونڈتے تھک گیا ہوں، اب مجھے تیری موجودگی چاہیے۔ اپنے ساٹن میں سہمے ہوئے سرخ پیروں کو اب میرے ہاتھوں پہ رکھ، میں نے چکھنا ہے ان کا نمک۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں اجنبی شہر کی خواب ہوتی ہوئی شاہراہوں پہ، اور شاہراہوں پہ پھیلی ہوئی دھوپ میں۔ ایک دن ہم کہیں ساتھ ہوں گے، وقت کی آندھیوں سے اٹی ساعتوں پر سے مٹی ہٹاتے ہوئے، ایک ہی جیسے آنسو بہاتے ہوئے۔ ہم ملیں گے گھنے جنگلوں کی ہری گھاس پر، اور کسی شاخے نازک پر پڑتے ہوئے بوجھ کی داستانوں میں کھو جائیں گے۔ ہم صنوبر کے پیڑوں کی نوکیلی پتیوں سے صدیوں سے سوئے ہوئے دیوتاؤں کی آنکھیں چبھ ہو جائیں گے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں برف کے بازوؤں میں گھرے پروتوں پر، بانجھ قبروں میں لیٹے ہوئے کوہ پیماؤں کی یاد میں نظم کہتے ہوئے، جو پہاڑوں کی اولاد تھے اور انہیں وقت آنے پر ماں باپ نے اپنے آغوش میں لے لیا۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں شاہ سلیمان کے عرس میں، حوض کی سیڑھیوں پر وضو کرنے والوں کے شفاف چہروں کے آگے۔
संग मरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए, आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए हम मिलेंगे कहीं। हम मिलेंगे कहीं नारमंदी के साहिल पे आते हुए अपने गुम गश्त रस्तों की खाके सफ़र से अटी वर्दियों के निशान देखकर मराकिस से पलटे हुए एक जर्नैल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए, एक जहां जंग की चोट खाते हुए हम मिलेंगे। हम मिलेंगे कहीं रूस की दास्तानों की झूठी कहानियों पे आंखों में हैरत सजाए हुए। शाम, लिबनान, बैरूत की नरगिसी चश्मूरों की आमद के नोहों पे हंसते हुए, खूनी कज़ियों से मफलूह जलबानिया के पहाड़ी इलाकों में मेहमान बनकर मिलेंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे एक मुर्दा ज़माने की खुश रंग तहज़ीब के जज़्ब होने की इम्कान में, एक पुरानी इमारत के पहलू में उजड़े हुए लान में, और अपने असीरों की राह देखते 5 सदियों से वीरान ज़िंदान में। हम मिलेंगे, हम मिलेंगे तमन्नाओं की छतरियों के तले, ख्वाहिशों की हवाओं के बेबाक बोसों से छलनी बदन सौंपने के लिए रास्तों को। हम मिलेंगे, हम मिलेंगे ज़मीं से नमूदार होते हुए 8वें बर्रे आज़म में। पायमाली के जाम हाथ में लेंगे और एक ही घूंट में हम ये सय्याल अंदर उतारेंगे और होश आने तलक गीत गाएंगे, बचपन के किस्से सुनाता हुआ गीत जो आज भी हमको अजबर है। बेड़ी बे बेड़ी तू ठिल दी ते पहिए, पते पार क्या है, पते पार क्या है। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे बाग में, गांव में, धूप में, छाँव में, रेत में, दश्त में, शहर में, मस्जिदों में, कलीसों में, मंदिर में, मेहराब में, चर्च में, मूसलाधार बारिश में, बाजार में, ख्वाब में, आग में, गहरे पानी में, गलियों में, जंगल में और आसमानों में, कोनों मकान से परे, गैर आबाद सैयारे आरज़ू में, सदियों से खाली पड़ी बेंच पर जहां मौत भी हमसे दस्तों गिरहबा होगी तो बस 1-2 दिन की मेहमा होगी। तेरे पूरे बदन पर एक मुकद्दस आग का पहरा है जो तेरी तरफ बढ़ते हुए हाथों के नाखून रोक लेता है। तेरे होठों से निकले सांस की खुशबू दरो दीवार से रास्ता बनाकर सारे बर्रे आज़मों में फैल सकती है। तेरी बाहें अबद को जाने वाली शोहराएं हैं। तेरी दाईं हथेली की लकीरें दूसरी दुनियाओं के नक्शे हैं जो उन मुंशियों के बस से बाहर हैं। तेरी आंखें नहीं, ये देवताओं की पनाहगाहें हैं जिनमें वक्त जैसे जहर का तर्याक है। तेरी जुल्फों के वुसात इस जहान की इंतहाओं से परे तक है। तेरी गर्दन किसी जन्नत के पाकीज़ा दरख्तों के तने को देखकर तराशाई गई है। हमारे जिस्म पर से तेरी परछाई गुजर जाए तो मुमकिन है कि हम उस वक्त मौत जैसे खौफ से आज़ाद हो जाएं। हमारे पास ऐसा क्या है जो तुझको बताकर हम तुझे कायल करें? बस इतना है कि अपने लफ्ज़ बरसा कर तेरी छतरी पर बारिशें फेंक देंगे या तेरे चेहरे पे अपनी नज़्म के एक सतर से छाँव करेंगे, धूप देंगे, मगर क्या फ़ायदा उसका कि मौसम खुद तेरे जूतों के तस्मों से बंधे हैं। तेरे हमराह चलने की कोई ख्वाहिश अगर दिल में कभी थी भी तो हमने तर्क कर दी है। हम इस लायक नहीं, हमें मालूम है कि अगले वक्तों में ये लोग तेरे पैरों के सांचों से नई समातों के अंदाज़े लगाएंगे। मैंने ये कब कहा कि वो मुझको तन्हा नहीं छोड़ता? छोड़ता है मगर एक दिन से ज़्यादा नहीं छोड़ता। कौन सहराओं की प्यास है इन मकानों की बुनियाद में? बारिशों से अगर बच भी जाएं तो दरिया नहीं छोड़ता। दूर उम्मीद की खिड़कियों से कोई झांकता है यहाँ और मेरे गली छोड़ने तक दरीचा नहीं छोड़ता। मैं जिसे छोड़कर तुमसे छुपकर मिला हूँ अगर आज वो देख लेता तो शायद वह दोनों को जिंदा नहीं छोड़ता। कौनो मकाम दो ही तरह के तो शोबदाबाज हैं, एक पर्दा गिराता है और एक पर्दा नहीं छोड़ता। सच कहूँ मेरी गुर्बत तो खुद उसकी सांसों की वरदान है। मैं जिसे छोड़ देता हूँ उसको कबीला नहीं छोड़ता। तयशुदा वक्त पे वो पहुंच जाता है प्यार करने वसूल, जिस तरह अपना कर्जा कभी कोई बनिया नहीं छोड़ता। पहले मुझ पे बहुत भोगता है कि मैं अजनबी हूँ कोई, और अगर घर से जाने का बोलूँ तो कुर्ता नहीं छोड़ता। लोग कहते हैं तहजीब हाफी उसे छोड़कर ठीक है, हिज्र इतना आसान होता तो तोसा नहीं छोड़ता। किसे खबर है कि उम्र बस इस पे गौर करने में कट रही है
कि ये उदासी हमारे जिस्मों से किस खुशी में लिपट रही है। अजीब दुख है, हम उसके होकर भी उसको छूने से डरते हैं। अजीब दुख है, हमारे हिस्से की आग औरों में बट रही है। मैं उसको हर रोज बस यही एक झूठ सुनने को फोन करता हूँ। सुनो, यहाँ कोई मसाला है, तुम्हारी आवाज कट रही है। मुझ ऐसे पेड़ों के सूखने और सब्ज होने से किसी को ये बेल शायद किसी मुसीबत में है जो मुझसे लिपट रही है। ये वक्त आने पे अपनी औलाद, अपने अजदाद बेच देगी, जो फौज दुश्मन को अपना सालार गिरवी रख के पलट रही है। सो इस ताल्लुक में जो गलतफहमियां थी अब दूर हो रही हैं। रुकी हुई गाड़ियों के चलने का वक्त है, धुंध छट रही है। तेरे होठों से बहती हुई ये हंसी दो जहानों पे नाफिज न होने का बायस तेरे हाथ है, जिनको तूने हमेशा लबों पर रखा मुस्कुराते हुए। तू नहीं जानती नींद की गोलियां क्यों बनाई गई, लोग क्यों रात को उठकर रोते हैं सोते नहीं। तूने अब तक कोई शब अगर जागते भी गुजारी तो वो बार भी नाइट थी। तुझको कैसे बताऊं कि तेरी सदा के ताक़ुब में मैं कैसे दरियाओं, सहराओं और जंगलों से गुजरता हुआ एक ऐसी जगह जाकर गिरा था, जहाँ पेड़ का सूखना आम सी बात थी, जहाँ इन चिरागों को जलने की उजरत नहीं मिल रही थी, जहाँ लड़कियों के बदन सिर्फ खुशबू बनाने के काम आते थे, जहाँ एक मासूम बच्चा परिंदे पकड़ने के सारे हुनर जानता था। मुझको मालूम था तेरा ऐसी जहां ऐसी दुनिया से कोई ताल्लुक नहीं। तू नहीं जानती कितनी आंखें तुझे देखते देखते बुझ गईं, कितने कुर्ते तेरे हाथ से इस्त्री होके जलने की ख्वाहिश में खूंटी से लटकते रहे, कितने लब तेरे माथे को तरसे, कितनी शोराएं इस शौक में फट गईं कि तू उनके सीने पे पाँव धरे। मैं तुझे ढूंढते ढूंढते थक गया हूँ, अब मुझे तेरी मौजूदगी चाहिए। अपने साटन में सहमे हुए सुर्ख पैरों को अब मेरे हाथों पे रख, मैंने चखना है उनका नमक। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं अजनबी शहर की ख्वाब होती हुई शाहराहों पे, और शाहराहों पे फैली हुई धूप में। एक दिन हम कहीं साथ होंगे, वक्त की आंधियों से अटी सातों पर से मिट्टी हटाते हुए, एक ही जैसे आंसू बहाते हुए। हम मिलेंगे घने जंगलों की हरी घास पर, और किसी शाखे नाजुक पर पड़ते हुए बोझ की दास्तानों में खो जाएंगे। हम सनोबर के पेड़ों की नुकीली पत्तियों से सदियों से सोए हुए देवताओं की आंखें चुभ हो जाएंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं बर्फ के बाजुओं में घिरे पर्वतों पर, बाज कब्रों में लेटे हुए कोह पैमाओं की याद में नज्म कहते हुए, जो पहाड़ों की औलाद थे और उन्हें वक्त आने पर माँ बाप ने अपने आगोश में ले लिया। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं शाह सुलेमान के उर्स में, हौज की सीढ़ियों पर वजू करने वालों के शफाफ चेहरों के आगे, संगमरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए, आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं नारमंदी के साहिल पे आते हुए, अपने गुम गश्त रस्तों की खाके सफ़र से अटी वर्दियों के निशान देखकर, मराकिस से पलटे हुए एक जर्नेल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए, एक जहां जंग की चोट खाते हुए। हम मिलेंगे, हम मिलेंगे कहीं रूस की दास्तानों की झूठी कहानियों पे आंखों में हैरत सजाए हुए। शाम, लिबनान, बेरूत की नरगिसी चश्मूरों की आमद के नोहों पे हंसते हुए, खूनी कज़ियों से मफलूह जलबानिया के पहाड़ी इलाकों में मेहमान बनकर मिलेंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे एक मुर्दा ज़माने की खुश रंग तहज़ीब के जज़्ब होने की इम्कान में, एक पुरानी इमारत के पहलू में उजड़े हुए लान में, और अपने असीरों की राह देखते 5 सदियों से वीरान जिंदान में। हम मिलेंगे, हम मिलेंगे तमन्नाओं की छतरियों के तले, ख्वाहिशों की हवाओं के बेबाक बोसों से छलनी बदन सौंपने के लिए रास्तों को। हम मिलेंगे, हम मिलेंगे ज़मीं से नमूदार होते हुए 8वें बर्रे आज़म में। पायमाली के जाम हाथ में लेंगे और एक ही घूंट में हम ये सयाल अंदर उतारेंगे, और होश आने तलक गीत गाएंगे, बचपन के किस्से सुनाता हुआ गीत, जो आज भी हमको अजबर है। बेड़ी बे बेड़ी तू ठिल दी ते पहिए, पते पार क्या है, पते पार क्या है। हम मिलेंगे कहीं,
हम मिलेंगे बाग में, गाँव में, धूप में, छाँव में, रेत में, दश्त में, शहर में, मस्जिदों में, कलीसियों में, मंदिर में, मेहराब में, चर्च में, मूसलाधार बारिश में, बाजार में, ख्वाब में, आग में, गहरे पानी में, गलियों में, जंगल में और आसमानों में, कोनों मकान से परे, गैर आबाद सैयारे आरज़ू में, सदियों से खाली पड़ी बेंच पर जहाँ मौत भी हमसे दस्तों गिरहबा होगी, तो बस 1-2 दिन की मेहमान होगी। तेरे पूरे बदन पर एक मुकद्दस आग का पहरा है, जो तेरी तरफ बढ़ते हुए हाथों के नाखून रोक लेता है। तेरे होठों से निकले सांस की खुशबू दरो दीवार से रास्ता बनाकर सारे बर्रे आज़मों में फैल सकती है। तेरी बाहें अबद को जाने वाली शोहराएँ हैं, तेरी दाईं हथेली की लकीरें दूसरी दुनियाओं के नक्शे हैं, जो उन मुंशियों के बस से बाहर हैं। तेरी आँखें नहीं ये देवताओं की पनाहगाहें हैं, जिनमें वक़्त जैसे ज़हर का तिर्याक है। तेरी ज़ुल्फ़ों के वुसात इस जहान की इंतहाओं से परे तक है। तेरी गर्दन किसी जन्नत के पाकीज़ा दरख्तों के तने को देखकर तराशाई गई है। हमारे जिस्म पर से तेरी परछाई गुज़र जाए, तो मुमकिन है कि हम उस वक़्त मौत जैसे खौफ से आज़ाद हो जाएँ। हमारे पास ऐसा क्या है जो तुझको बताकर हम तुझे कायल करें? बस इतना है कि अपने लफ्ज़ बरसा कर तेरी छतरी पर बारिशें फेंक देंगे। या तेरे चेहरे पे अपनी नज़्म के एक सतर से छाँव करेंगे, धूप देंगे, मगर क्या फ़ायदा उसका कि मौसम खुद तेरे जूतों के तस्मों से बंधे हैं। तेरे हमराह चलने की कोई ख्वाहिश अगर दिल में कभी थी भी, तो हमने तर्क कर दी है। हम इस लायक नहीं, हमें मालूम है कि अगले वक्तों में ये लोग तेरे पैरों के साँचों से नई समातों के अंदाज़े लगाएँगे। मैंने ये कब कहा कि वो मुझको तन्हा नहीं छोड़ता? छोड़ता है मगर एक दिन से ज़्यादा नहीं छोड़ता। कौन सहराओं की प्यास है इन मकानों की बुनियाद में? बारिशों से अगर बच भी जाएं तो दरिया नहीं छोड़ता। दूर उम्मीद की खिड़कियों से कोई झांकता है यहाँ, और मेरे गली छोड़ने तक दरीचा नहीं छोड़ता। मैं जिसे छोड़कर तुमसे छुपकर मिला हूँ, अगर आज वो देख लेता तो शायद वह दोनों को जिंदा नहीं छोड़ता। कौनो मकाम में दो ही तरह के तो शोबदाबाज हैं, एक पर्दा गिराता है और एक पर्दा नहीं छोड़ता। सच कहूँ मेरी गुर्बत तो खुद उसकी सांसों की वरदान है। मैं जिसे छोड़ देता हूँ उसको कबीला नहीं छोड़ता। तयशुदा वक्त पे वो पहुंच जाता है प्यार करने वसूल, जिस तरह अपना कर्जा कभी कोई बनिया नहीं छोड़ता। पहले मुझ पे बहुत भोंकता है कि मैं अजनबी हूँ कोई, और अगर घर से जाने का बोलूँ तो कुर्ता नहीं छोड़ता। लोग कहते हैं तहज़ीब हाफ़ी उसे छोड़कर ठीक है, हिज्र इतना आसान होता तो तोसा नहीं छोड़ता। किसे खबर है कि उम्र बस इस पे गौर करने में कट रही है कि ये उदासी हमारे जिस्मों से किस खुशी में लिपट रही है। अजीब दुख है हम उसके होकर भी उसको छूने से डरते हैं। अजीब दुख है हमारे हिस्से की आग औरों में बट रही है। मैं उसको हर रोज़ बस यही एक झूठ सुनने को फ़ोन करता हूँ, सुनो यहाँ कोई मसाला है तुम्हारी आवाज़ कट रही है। मुझ ऐसे पेड़ों के सूखने और सब्ज होने से किसी को ये बेल शायद किसी मुसीबत में है जो मुझसे लिपट रही है। ये वक्त आने पे अपनी औलाद अपने अजदाद बेच देगी, जो फौज दुश्मन को अपना सालार गिरवी रख के पलट रही है। सो इस ताल्लुक में जो गलतफहमियां थी अब दूर हो रही हैं। रुकी हुई गाड़ियों के चलने का वक्त है, धुंध छट रही है। तेरे होठों से बहती हुई ये हंसी दो जहानों पे नाफिज न होने का बायस तेरे हाथ है, जिनको तूने हमेशा लबों पर रखा मुस्कुराते हुए। तू नहीं जानती नींद की गोलियां क्यों बनाई गईं, लोग क्यों रात को उठकर रोते हैं सोते नहीं। तूने अब तक कोई शब अगर जागते भी गुजारी, तो वो बारबी नाइट थी। तुझको कैसे बताऊं कि तेरी सदा के ताक़ुब में मैं कैसे दरियाओं, सहराओं और जंगलों से गुजरता हुआ एक ऐसी जगह जाकर गिरा था, जहाँ पेड़ का सूखना आम सी बात थी, जहाँ इन चिरागों को जलने की उजरत नहीं मिल रही थी, जहाँ लड़कियों के बदन सिर्फ खुशबू बनाने के काम आते थे, जहाँ एक मासूम बच्चा परिंदे पकड़ने के सारे हुनर जानता था। मुझको मालूम था तेरा ऐसी जहाँ ऐसी दुनिया से कोई ताल्लुक नहीं।
तू नहीं जानती कितनी आँखें तुझे देखते-देखते बुझ गईं, कितने कुर्ते तेरे हाथ से इस्त्री होके जलने की ख्वाहिश में खूंटी से लटकते रहे, कितने लब तेरे माथे को तरसे, कितनी शोराएँ इस शौक में फट गईं कि तू उनके सीने पे पाँव धरे। मैं तुझे ढूँढते-ढूँढते थक गया हूँ, अब मुझे तेरी मौजूदगी चाहिए। अपने साटन में सहमे हुए सुर्ख पैरों को अब मेरे हाथों पे रख, मैंने चखना है उनका नमक। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं अजनबी शहर की ख्वाब होती हुई शाहराहों पे और शाहराहों पे फैली हुई धूप में। एक दिन हम कहीं साथ होंगे, वक्त की आंधियों से अटी सातों पर से मिट्टी हटाते हुए, एक ही जैसे आंसू बहाते हुए। हम मिलेंगे घने जंगलों की हरी घास पर और किसी शाखे नाजुक पर पड़ते हुए बोझ की दास्तानों में खो जाएंगे। हम सनोबर के पेड़ों की नुकीली पत्तियों से सदियों से सोए हुए देवताओं की आंखें चुभ हो जाएंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं बर्फ के बाजुओं में घिरे पर्वतों पर बाज कब्रों में लेटे हुए कोह पैमाओं की याद में नज्म कहते हुए, जो पहाड़ों की औलाद थे और उन्हें वक्त आने पर माँ बाप ने अपने आगोश में ले लिया। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं शाह सुलेमान के उर्स में, हौज की सीढ़ियों पर वजू करने वालों के शफाफ चेहरों के आगे, संगमरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए, आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं नारमंदी के साहिल पे आते हुए अपने गुम गश्त रस्तों की खाके सफ़र से अटी वर्दियों के निशान देखकर, मराकिस से पलटे हुए एक जर्नेल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए, एक जहां जंग की चोट खाते हुए। हम मिलेंगे, हम मिलेंगे कहीं रूस की दास्तानों की झूठी कहानियों पे आंखों में हैरत सजाए हुए। शाम, लिबनान, बेरूत की नरगिसी चश्मूरों की आमद के नोहों पे हंसते हुए, खूनी कज़ियों से मफलूह जलबानिया के पहाड़ी इलाकों में मेहमान बनकर मिलेंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे एक मुर्दा ज़माने की खुशरंग तहज़ीब के जज़्ब होने की इम्कान में, एक पुरानी इमारत के पहलू में उजड़े हुए लान में और अपने असीरों की राह देखते 5 सदियों से वीरान ज़िंदान में। हम मिलेंगे, हम मिलेंगे तमन्नाओं की छतरियों के तले, ख्वाहिशों की हवाओं के बेबाक बोसों से छलनी बदन सौंपने के लिए रास्तों को। हम मिलेंगे, हम मिलेंगे ज़मीं से नमूदार होते हुए 8वें बर्रे आज़म में। पायमाली के जाम हाथ में लेंगे और एक ही घूंट में हम ये सयाल अंदर उतारेंगे और होश आने तलक गीत गाएंगे, बचपन के किस्से सुनाता हुआ गीत, जो आज भी हमको अजबर है। बेड़ी बे बेड़ी तू ठिल्दी ते पहिए, पते पार क्या है, पते पार क्या है। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे बाग में, गांव में, धूप में, छाँव में, रेत में, दश्त में, शहर में, मस्जिदों में, कलीसों में, मंदिर में, मेहराब में, चर्च में, मूसलाधार बारिश में, बाजार में, ख्वाब में, आग में, गहरे पानी में, गलियों में, जंगल में और आसमानों में, कोनों मकान से परे, गैर आबाद सैयारे आरज़ू में, सदियों से खाली पड़ी बेंच पर जहां मौत भी हमसे दस्तों गिरहबा होगी, तो बस 1-2 दिन की मेहमान होगी। तेरे पूरे बदन पर एक मुकद्दस आग का पहरा है, जो तेरी तरफ बढ़ते हुए हाथों के नाखून रोक लेता है। तेरे होठों से निकले सांस की खुशबू दरो दीवार से रास्ता बनाकर सारे बर्रे आज़मों में फैल सकती है। तेरी बाहें अबद को जाने वाली शोहराएं हैं, तेरी दाईं हथेली की लकीरें दूसरी दुनियाओं के नक्शे हैं, जो उन मुंशियों के बस से बाहर हैं। तेरी आंखें नहीं, ये देवताओं की पनाहगाहें हैं, जिनमें वक्त जैसे जहर का तर्याक है। तेरी जुल्फों के वसात इस जहान की इंतहाओं से परे तक है। तेरी गर्दन किसी जन्नत के पाकीज़ा दरख्तों के तने को देखकर तराशाई गई है। हमारे जिस्म पर से तेरी परछाई गुजर जाए तो मुमकिन है कि हम उस वक्त मौत जैसे खौफ से आज़ाद हो जाएं। हमारे पास ऐसा क्या है जो तुझको बताकर हम तुझे कायल करें? बस इतना है कि अपने लफ्ज़ बरसा कर तेरी छतरी पर बारिशें फेंक देंगे, या तेरे चेहरे पे अपनी नज़्म के एक सतर से छाँव करेंगे, धूप देंगे, मगर क्या फ़ायदा
اس کا کہ موسم خود تیرے جوتوں کے تسموں سے بندھے ہیں۔ تیرے ہمراہ چلنے کی کوئی خواہش اگر دل میں کبھی تھی بھی تو ہم نے ترک کر دی ہے۔ ہم اس لائق نہیں، ہمیں معلوم ہے کہ اگلے وقتوں میں یہ لوگ تیرے پیروں کے سانچوں سے نئی سماعتوں کے اندازے لگائیں گے۔ میں نے یہ کب کہا کہ وہ مجھ کو تنہا نہیں چھوڑتا؟ چھوڑتا ہے مگر ایک دن سے زیادہ نہیں چھوڑتا۔ کون صحراؤں کی پیاس ہے ان مکانوں کی بنیاد میں؟ بارشوں سے اگر بچ بھی جائیں تو دریا نہیں چھوڑتا۔ دور امید کی کھڑکیوں سے کوئی جھانکتا ہے یہاں، اور میرے گلی چھوڑنے تک دریچہ نہیں چھوڑتا۔ میں جسے چھوڑ کر تم سے چھپ کر ملا ہوں، اگر آج وہ دیکھ لیتا تو شاید وہ دونوں کو زندہ نہیں چھوڑتا۔ کونوں مقام میں دو ہی طرح کے تو شعبدہ باز ہیں، ایک پردہ گراتا ہے اور ایک پردہ نہیں چھوڑتا۔ سچ کہوں میری قربت تو خود اس کی سانسوں کی وردان ہے، میں جسے چھوڑ دیتا ہوں اس کو قبیلہ نہیں چھوڑتا۔ طے شدہ وقت پہ وہ پہنچ جاتا ہے پیار کرنے وصول، جس طرح اپنا قرضہ کبھی کوئی بنیا نہیں چھوڑتا۔ پہلے مجھ پہ بہت بھوکتا ہے کہ میں اجنبی ہوں کوئی، اور اگر گھر سے جانے کا بولوں تو کرتا نہیں چھوڑتا۔ لوگ کہتے ہیں تہذیب حافظ اسے چھوڑ کر ٹھیک ہے، ہجر اتنا آسان ہوتا تو تونسا نہیں چھوڑتا۔ کسے خبر ہے کہ عمر بس اس پہ غور کرنے میں کٹ رہی ہے کہ یہ اداسی ہمارے جسموں سے کس خوشی میں لپٹ رہی ہے۔ عجیب دکھ ہے ہم اس کے ہو کر بھی اس کو چھونے سے ڈرتے ہیں۔ عجیب دکھ ہے ہمارے حصے کی آگ اوروں میں بٹ رہی ہے۔ میں اس کو ہر روز بس یہی ایک جھوٹ سننے کو فون کرتا ہوں، سنو یہاں کوئی مسئلہ ہے تمہاری آواز کٹ رہی ہے۔ مجھ ایسے پیڑوں کے سوکھنے اور سبز ہونے سے کسی کو یہ بیل شاید کسی مصیبت میں ہے جو مجھ سے لپٹ رہی ہے۔ یہ وقت آنے پہ اپنی اولاد اپنے اجداد بیچ دے گی، جو فوج دشمن کو اپنا سالار گروی رکھ کے پلٹ رہی ہے۔ سو اس تعلق میں جو غلط فہمیاں تھی اب دور ہو رہی ہیں۔ رکی ہوئی گاڑیوں کے چلنے کا وقت ہے، دھند چھٹ رہی ہے۔ تیرے ہونٹوں سے بہتی ہوئی یہ ہنسی دو جہانوں پہ نافذ نہ ہونے کا باعث تیرے ہاتھ ہے، جن کو تو نے ہمیشہ لبوں پر رکھا مسکراتے ہوئے۔ تو نہیں جانتی نیند کی گولیاں کیوں بنائی گئیں، لوگ کیوں رات کو اٹھ کر روتے ہیں سوتے نہیں۔ تو نے اب تک کوئی شب اگر جاگتے بھی گزاری تو وہ بار بھی نائٹ تھی۔ تجھ کو کیسے بتاؤں کہ تیری صدا کے تعاقب میں کیسے دریاؤں، صحراؤں اور جنگلوں سے گزرتا ہوا ایک ایسی جگہ جا کر گرا تھا جہاں پیڑ کا سوکھنا عام سی بات تھی، جہاں ان چراغوں کو جلنے کی اجرت نہیں مل رہی تھی، جہاں لڑکیوں کے بدن صرف خوشبو بنانے کے کام آتے تھے، جہاں ایک معصوم بچہ پرندے پکڑنے کے سارے ہنر جانتا تھا۔ مجھ کو معلوم تھا تیرا ایسی جہاں ایسی دنیا سے کوئی تعلق نہیں۔ تو نہیں جانتی کتنی آنکھیں تجھے دیکھتے دیکھتے بجھ گئیں، کتنے کرتے تیرے ہاتھ سے استری ہو کے جلنے کی خواہش میں کھوٹی سے لٹکتے رہے، کتنے لب تیرے ماتھے کو ترسے، کتنی شعرائیں اس شوق میں پھٹ گئیں کہ تو ان کے سینے پہ پاؤں دھرے۔ میں تجھے ڈھونڈتے ڈھونڈتے تھک گیا ہوں، اب مجھے تیری موجودگی چاہیے۔ اپنے ساٹن میں سہمے ہوئے سرخ پیروں کو اب میرے ہاتھوں پہ رکھ، میں نے چکھنا ہے ان کا نمک۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں اجنبی شہر کی خواب ہوتی ہوئی شاہراہوں پہ، اور شاہراہوں پہ پھیلی ہوئی دھوپ میں۔ ایک دن ہم کہیں ساتھ ہوں گے، وقت کی آندھیوں سے اٹی ساعتوں پر سے مٹی ہٹاتے ہوئے، ایک ہی جیسے آنسو بہاتے ہوئے۔ ہم ملیں گے گھنے جنگلوں کی ہری گھاس پر، اور کسی شاخے نازک پر پڑتے ہوئے بوجھ کی داستانوں میں کھو جائیں گے۔ ہم صنوبر کے پیڑوں کی نوکیلی پتیوں سے صدیوں سے سوئے ہوئے دیوتاؤں کی آنکھیں چبھ ہو جائیں گے۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں برف کے بازوؤں میں گھرے پروتوں پر، باج قبروں میں لیٹے ہوئے کوہ پیماؤں کی یاد میں نظم کہتے ہوئے، جو پہاڑوں کی اولاد تھے اور انہیں وقت آنے پر ماں باپ نے اپنے آغوش میں لے لیا۔ ہم ملیں گے کہیں، ہم ملیں گے کہیں شاہ سلیمان کے عرس میں، حوض کی سیڑھیوں پر وضو کرنے والوں کے شفاف چہروں کے آگے۔
संग मरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए, आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए हम मिलेंगे कहीं। हम मिलेंगे कहीं नारमंदी के साहिल पे आते हुए अपने गुम गश्त रस्तों की खाके सफ़र से अटी वर्दियों के निशान देखकर मराकिस से पलटे हुए एक जर्नेल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए, एक जहां जंग की चोट खाते हुए हम मिलेंगे। हम मिलेंगे कहीं रूस की दास्तानों की झूठी कहानियों पे आंखों में हैरत सजाए हुए। शाम, लिबनान, बैरूत की नरगिसी चश्मूरों की आमद के नोहों पे हंसते हुए, खूनी कज़ियों से मफलूह जलबानिया के पहाड़ी इलाकों में मेहमान बनकर मिलेंगे। हम मिलेंगे कहीं। हम मिलेंगे एक मुर्दा ज़माने की खुश रंग तहज़ीब के जज़्ब होने के इम्कान में, एक पुरानी इमारत के पहलू में उजड़े हुए लान में, और अपने असीरों की राह देखते 5 सदियों से वीरान ज़िंदान में। हम मिलेंगे। हम मिलेंगे तमन्नाओं की छतरियों के तले, ख्वाहिशों की हवाओं के बेबाक बोसों से छलनी बदन सौंपने के लिए रास्तों को। हम मिलेंगे। हम मिलेंगे ज़मीं से नमूदार होते हुए 8वें बर्रे आज़म में। पायमाली के जाम हाथ में लेंगे और एक ही घूंट में हम ये सयाल अंदर उतारेंगे और होश आने तलक गीत गाएंगे। बचपन के किस्से सुनाता हुआ गीत जो आज भी हमको अजबर है। बेड़ी बे बेड़ी तू ठिल्दी ते पहिए, पते पार क्या है, पते पार क्या है। हम मिलेंगे कहीं। हम मिलेंगे बाग में, गांव में, धूप में, छाँव में, रेत में, दश्त में, शहर में, मस्जिदों में, कलीसों में, मंदिर में, मेहराब में, चर्च में, मूसलाधार बारिश में, बाजार में, ख्वाब में, आग में, गहरे पानी में, गलियों में, जंगल में और आसमानों में, कोनों मकान से परे, गैर आबाद सैयारे आरज़ू में, सदियों से खाली पड़ी बेंच पर जहां मौत भी हमसे दस्तों गिरहबां होगी, तो बस 1-2 दिन की मेहमान होगी। तेरे पूरे बदन पर एक मुकद्दस आग का पहरा है, जो तेरी तरफ बढ़ते हुए हाथों के नाखून रोक लेता है। तेरे होठों से निकले सांस की खुशबू दरो दीवार से रास्ता बनाकर सारे बर्रे आज़मों में फैल सकती है। तेरी बाहें अबद को जाने वाली शोहराएं हैं, तेरी दाईं हथेली की लकीरें दूसरी दुनियाओं के नक्शे हैं, जो उन मुंशियों के बस से बाहर हैं। तेरी आंखें नहीं ये देवताओं की पनाहगाहें हैं, जिनमें वक्त जैसे जहर का तर्याक है। तेरी जुल्फों के वुसात इस जहान की इंतहाओं से परे तक है। तेरी गर्दन किसी जन्नत के पाकीज़ा दरख्तों के तने को देखकर तराशाई गई है। हमारे जिस्म पर से तेरी परछाई गुजर जाए तो मुमकिन है कि हम उस वक्त मौत जैसे खौफ से आज़ाद हो जाएं। हमारे पास ऐसा क्या है जो तुझको बताकर हम तुझे कायल करें? बस इतना है कि अपने लफ्ज़ बरसा कर तेरी छतरी पर बारिशें फेंक देंगे, या तेरे चेहरे पे अपनी नज़्म के एक सतर से छाँव करेंगे, धूप देंगे, मगर क्या फ़ायदा उसका कि मौसम खुद तेरे जूतों के तस्मों से बंधे हैं। तेरे हमराह चलने की कोई ख्वाहिश अगर दिल में कभी थी भी, तो हमने तर्क कर दी है। हम इस लायक नहीं। हमें मालूम है कि अगले वक्तों में ये लोग तेरे पैरों के सांचों से नई समातों के अंदाज़े लगाएंगे। मैंने ये कब कहा कि वो मुझको तन्हा नहीं छोड़ता? छोड़ता है मगर एक दिन से ज़्यादा नहीं छोड़ता। कौन सहराओं की प्यास है इन मकानों की बुनियाद में? बारिशों से अगर बच भी जाएं तो दरिया नहीं छोड़ता। दूर उम्मीद की खिड़कियों से कोई झांकता है यहाँ, और मेरे गली छोड़ने तक दरीचा नहीं छोड़ता। मैं जिसे छोड़कर तुमसे छुपकर मिला हूँ, अगर आज वो देख लेता तो शायद वह दोनों को जिंदा नहीं छोड़ता। कौनो मकाम में दो ही तरह के तो शोबदाबाज हैं, एक पर्दा गिराता है और एक पर्दा नहीं छोड़ता। सच कहूँ मेरी गुर्बत तो खुद उसकी सांसों की वरदान है। मैं जिसे छोड़ देता हूँ उसको कबीला नहीं छोड़ता। तयशुदा वक्त पे वो पहुंच जाता है प्यार करने वसूल, जिस तरह अपना कर्जा कभी कोई बनिया नहीं छोड़ता। पहले मुझ पे बहुत भोंकता है कि मैं अजनबी हूँ कोई, और अगर घर से जाने का बोलूँ तो कुर्ता नहीं छोड़ता। लोग कहते हैं तहज़ीब हाफ़ी उसे छोड़कर ठीक है, हिज्र इतना आसान होता तो तोसा नहीं छोड़ता। किसे खबर है कि उम्र बस इस पे गौर करने में कट रही है,
कि ये उदासी हमारे जिस्मों से किस खुशी में लिपट रही है। अजीब दुख है, हम उसके होकर भी उसको छूने से डरते हैं। अजीब दुख है, हमारे हिस्से की आग औरों में बट रही है। मैं उसको हर रोज़ बस यही एक झूठ सुनने को फ़ोन करता हूँ, सुनो यहाँ कोई मसाला है, तुम्हारी आवाज़ कट रही है। मुझ ऐसे पेड़ों के सूखने और सब्ज़ होने से किसी को ये बेल शायद किसी मुसीबत में है जो मुझसे लिपट रही है। ये वक्त आने पे अपनी औलाद अपने अजदाद बेच देगी, जो फौज दुश्मन को अपना सालार गिरवी रख के पलट रही है। सो इस ताल्लुक में जो गलतफहमियां थी अब दूर हो रही हैं। रुकी हुई गाड़ियों के चलने का वक्त है, धुंध छट रही है। तेरे होठों से बहती हुई ये हंसी दो जहानों पे नाफिज न होने का बायस तेरे हाथ है, जिनको तूने हमेशा लबों पर रखा मुस्कुराते हुए। तू नहीं जानती नींद की गोलियां क्यों बनाई गईं, लोग क्यों रात को उठकर रोते हैं सोते नहीं। तूने अब तक कोई शब अगर जागते भी गुजारी तो वो बार भी नाइट थी। तुझको कैसे बताऊं कि तेरी सदा के ताक़ुब में मैं कैसे दरियाओं, सहराओं और जंगलों से गुजरता हुआ एक ऐसी जगह जाकर गिरा था, जहाँ पेड़ का सूखना आम सी बात थी, जहाँ इन चिरागों को जलने की उजरत नहीं मिल रही थी, जहाँ लड़कियों के बदन सिर्फ खुशबू बनाने के काम आते थे, जहाँ एक मासूम बच्चा परिंदे पकड़ने के सारे हुनर जानता था। मुझको मालूम था तेरा ऐसी जहां ऐसी दुनिया से कोई ताल्लुक नहीं। तू नहीं जानती कितनी आंखें तुझे देखते देखते बुझ गईं, कितने कुर्ते तेरे हाथ से इस्त्री होके जलने की ख्वाहिश में खूंटी से लटकते रहे, कितने लब तेरे माथे को तरसे, कितनी शोराएं इस शौक में फट गईं कि तू उनके सीने पे पाँव धरे। मैं तुझे ढूंढते ढूंढते थक गया हूँ, अब मुझे तेरी मौजूदगी चाहिए। अपने साटन में सहमे हुए सुर्ख पैरों को अब मेरे हाथों पे रख, मैंने चखना है उनका नमक। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं अजनबी शहर की ख्वाब होती हुई शाहराहों पे और शाहराहों पे फैली हुई धूप में। एक दिन हम कहीं साथ होंगे, वक्त की आंधियों से अटी सातों पर से मिट्टी हटाते हुए, एक ही जैसे आंसू बहाते हुए। हम मिलेंगे घने जंगलों की हरी घास पर और किसी शाखे नाजुक पर पड़ते हुए बोझ की दास्तानों में खो जाएंगे। हम सनोबर के पेड़ों की नुकीली पत्तियों से सदियों से सोए हुए देवताओं की आंखें चुभ हो जाएंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं बर्फ के बाजुओं में घिरे पर्वतों पर, बाज कब्रों में लेटे हुए कोह पैमाओं की याद में नज्म कहते हुए, जो पहाड़ों की औलाद थे और उन्हें वक्त आने पर माँ बाप ने अपने आगोश में ले लिया। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं शाह सुलेमान के उर्स में, हौज की सीढ़ियों पर वजू करने वालों के शफाफ चेहरों के आगे, संगमरमर से आरास्ता फर्श पर पैर रखते हुए, आह भरते हुए और दरख्तों को मन्नत के धागों से आज़ाद करते हुए। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे कहीं नारमंदी के साहिल पे आते हुए, अपने गुम गश्त रस्तों की खाके सफ़र से अटी वर्दियों के निशान देखकर, मराकिस से पलटे हुए एक जर्नेल की आखिरी बात पर मुस्कुराते हुए, एक जहां जंग की चोट खाते हुए। हम मिलेंगे, हम मिलेंगे कहीं रूस की दास्तानों की झूठी कहानियों पे आंखों में हैरत सजाए हुए। शाम, लिबनान, बैरूत की नरगिसी चश्मूरों की आमद के नोहों पे हंसते हुए, खूनी कज़ियों से मफलूह जलबानिया के पहाड़ी इलाकों में मेहमान बनकर मिलेंगे। हम मिलेंगे कहीं, हम मिलेंगे एक मुर्दा ज़माने की खुश रंग तहज़ीब के जज़्ब होने की इम्कान में, एक पुरानी इमारत के पहलू में उजड़े हुए लान में, और अपने असीरों की राह देखते 5 सदियों से वीरान ज़िंदान में। हम मिलेंगे, हम मिलेंगे तमन्नाओं की छतरियों के तले, ख्वाहिशों की हवाओं के बेबाक बोसों से छलनी बदन सौंपने के लिए रास्तों को। हम मिलेंगे, हम मिलेंगे ज़मीं से नमूदार होते हुए 8वें बर्रे आज़म में। पायमाली के जाम हाथ में लेंगे और एक ही घूंट में हम ये सयाल अंदर उतारेंगे और होश आने तलक गीत गाएंगे, बचपन के किस्से सुनाता हुआ गीत, जो आज भी हमको अजबर है। बेड़ी बे बेड़ी तू ठिल दी ते पहिए, पते पार क्या है, पते पार क्या है। हम मिलेंगे कहीं,
ہم ملیں گے باغ میں، گاؤں میں، دھوپ میں، چھاؤں میں، ریت میں، دشت میں، شہر میں، مسجدوں میں، کلیسوں میں، مندر میں، محراب میں، چرچ میں، موسلادھار بارش میں، بازار میں، خواب میں، آگ میں، گہرے پانی میں، گلیوں میں، جنگل میں اور آسمانوں میں، کونوں مکان سے پرے، غیر آباد سیارے آرزو میں، صدیوں سے خالی پڑی بینچ پر جہاں موت بھی ہم سے دستوں گریباں ہوگی تو بس ایک دو دن کی مہمان ہوگی۔ تیرے پورے بدن پر ایک مقدس آگ کا پہرا ہے جو تیری طرف بڑھتے ہوئے ہاتھوں کے ناخن روک لیتا ہے۔ تیرے ہونٹوں سے نکلے سانس کی خوشبو در و دیوار سے رستہ بنا کر سارے برے اعظموں میں پھیل سکتی ہے۔ تیری باہیں ابد کو جانے والی شہرائیں ہیں، تیری دائیں ہتھیلی کی لکیریں دوسری دنیاؤں کے نقشے ہیں جو ان منشیوں کے بس سے باہر ہیں۔ تیری آنکھیں نہیں، یہ دیوتاؤں کی پناہ گاہیں ہیں جن میں وقت جیسے زہر کا تریاک ہے۔ تیری زلفوں کے وسعت اس جہان کی انتہاؤں سے پرے تک ہے۔ تیری گردن کسی جنت کے پاکیزہ درختوں کے تنے کو دیکھ کر تراشئی گئی ہے۔ ہمارے جسم پر سے تیری پرچھائی گزر جائے تو ممکن ہے کہ ہم اس وقت موت جیسے خوف سے آزاد ہو جائیں۔ ہمارے پاس ایسا کیا ہے جو تجھ کو بتا کر ہم تجھے قائل کریں؟ بس اتنا ہے کہ اپنے لفظ برسا کر تیری چھتری پر بارشیں پھینک دیں گے، یا تیرے چہرے پہ اپنی نظم کے ایک سطر سے چھاؤں کریں گے، دھوپ دیں گے، مگر کیا فائدہ اس کا کہ موسم خود تیرے جوتوں کے تسموں سے بندھے ہیں۔ تیرے ہمراہ چلنے کی کوئی خواہش اگر دل میں کبھی تھی بھی تو ہم نے ترک کر دی ہے۔ ہم اس لائق نہیں، ہمیں معلوم ہے کہ اگلے وقتوں میں یہ لوگ تیرے پیروں کے سانچوں سے نئی سماعتوں کے اندازے لگائیں گے۔ میں نے یہ کب کہا کہ وہ مجھ کو تنہا نہیں چھوڑتا؟ چھوڑتا ہے مگر ایک دن سے زیادہ نہیں چھوڑتا۔ کون صحراؤں کی پیاس ہے ان مکانوں کی بنیاد میں؟ بارشوں سے اگر بچ بھی جائیں تو دریا نہیں چھوڑتا۔ دور امید کی کھڑکیوں سے کوئی جھانکتا ہے یہاں، اور میرے گلی چھوڑنے تک دریچہ نہیں چھوڑتا۔ میں جسے چھوڑ کر تم سے چھپ کر ملا ہوں، اگر آج وہ دیکھ لیتا تو شاید وہ دونوں کو زندہ نہیں چھوڑتا۔ کونوں مقام میں دو ہی طرح کے تو شعبدہ باز ہیں، ایک پردہ گراتا ہے اور ایک پردہ نہیں چھوڑتا۔